भक्ती। वा, वा। जगद्गुरु सेवादास महाराज, हा, हा। श्री संत चाबादास महाराज। वा रे वा। आणि बाहेर गामेती आये जे भजन मंडळ। हा, हा। ये गामेर नायक, पोलीस पटल्या, कारभारी। से आसामीन। से आसामीन नम्र विनंती करतो वो। हा। कार्यक्रमेन सुरुवात करेल छ। शाबास। संत केगे, मी काय बोल। मीठा मीठा सब कोई खाए। कोण काय? हा, कड़वा तो खाए ना कोई। करण भजन केरो छ। शाबास। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। काळाजी मातो सरी की जय। श्री संत चाबालाल महाराज की जय। आग मारू बापेरी मावे। संत केगे। काय के? मी नाही बोलत, माझ्या बळे सखा वाचा भगवंताची. वा, वा। कोण काही? हा। आपणेन काही ज्ञान केर ताकद छेनी। छेनी। आपण श्रवण करेन आये छा। हा। आणि श्रवण करे छा। शाबास। संत केगे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। हा, निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्यासु सर्वदा। एवा बुद्धा राहते कार्य। कोण काही? हा, हा। 15 मिनिटेरो चान्स। आणि एक कार्यान झोके झोकेती पार पाडलेस। करण भजन केरो। काय के? गुरुदेव देना को दळिया। ए छोराओ। आहा। गुरुदेव देना को धडी बणजारा रे। अरे। हरी नाव लगा बली बडी रे। गुरु कने चाल बीज मंतर ले ले। हा, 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 वा भाई वा। वा रे भोग्या। ए उठा तू बैठा तू बजा जप करला। धीरे, धीरे, राम राम। तुझे आत्मान दे भगवान हरी रे। हरी नाव लगा बली ताड़ी। हे भिया। गुरुदेव देना को धडी बणजारा रे। हरी नाव लगा बली ताड़ी रे। हो, रमेश जाधव। शाबास। ए वाळो बोलना, ए भिया, साऊंड बरोबर। ए साऊंड वाळो। ओर सामू 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। हा, हा। शाबास। हरिचंद्र राठोड। हा। रेवाळो बोलना, ओर सामूती 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। वा रे वा। आणि शंकर महाराज, हा। हरिभक्त पारायण। शाबास। ओर सामूती सुद्धा 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। शाबास। आणि हमारो माझा कवडूजी जाधव, हा। रेवाळो बोलना, ओर सामूती 21 रुपयारो बहुमान। आणि कनीराम राठोड, रेवाळो बोलना, ओर सामूती सुद्धा 10 रुपयारो बहुमान, धन्यवाद। वा रे वा। आणि श्रावणजी राठोड, हा। रेवाळो बोलना, हा, हा। ओर सामूती सुद्धा 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। शाबास। आणि उत्तम चव्हाण, रेवाळो बोलना। ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। हा, तो बाबा। आओ। विठ्ठल महाराज पौरात 20 रुपया आणि प्रेम महाराज 10 रुपया। आणि हरिभक्त पारायण हमारो विठ्ठल महाराज। शाबास। ओर सामुती 21 रुपयारो बहुमान। हा। आणि हरिभक्त पारायण हमारो प्रेम महाराज। तार साळो। मार भेनोई। साळोचा। कळजे कंती प्रेम देवाळो। शाबास। ओर सामुती सुद्धा 31 रुपयारो बहुमान। धन्यवाद। सीधो केजो। कोण काई? हा। पण गुरु कन चालो, बीज मंतर लेलो। उट्टू बेट्टू वर जप करू कळलो। आणि जानराव जाधव। हा। रेवाळो बोलना। शाबास। ओ भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद। आणि विठ्ठल राठोड रेवाळो बोलना, ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद। शाबास। धन्यवाद। हा, हा। तो गुरु कन चालो, बीज मंतर लेलो। हा, हा। उट्टू पुट्टू पर जप करलो। रमेश जाधव। गणेश जाधव। गणेश जाधव एर सामुती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कोण काई? हा। पसुते आत्मान जगाला मार ज्ञानी रे। हा। नाव चाली परली थडी। थडी बा थडी। कोण काई? हा। करण भजन केरो। काय के? गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। हा। मारी नाव लागा परली थडी। भले, भले। गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। मारी नाव लागा परली थडी रे। गुरु वताये आत्मार खूण। हा, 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 वा भाई वा। ए जाना बिगारेती बच कोनी लागा डर। बोल भिया बोल। कनेती देह गयो बळजारा रे। मारी नाव लागा परली थडी। गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। मारी नाव लागा परली थडी रे। गुरु वताये आत्मार घर। हा। सड बिगारेती बच कोनी लाग डर। हा, हा। कोण काई? हा। काळे कनेती। हा, लेलो रजा बणजारा रे। काळे कनेती देह धोलो मार ज्ञानी रे। हा। नाव चाली परली थडी। हा। तो करण भजन केरो। हा। गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। मारी नाव लागा परली थडी। गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। मारी नाव लागा परली थडी रे। धीरे, ए भिया, ए भिया, धनो, चाल रा, चाल रा, वाह भाई वाह। ए, येरे सारू करल नामेरो साधन। बोल भिया बोल। फूक मारे ताणी पग मेलो बळजारा रे। हा। मारी नाव लागा परली थडी। ए भिया ओ। गुरुदेव देना गोधडी बळजारा रे। हा। मारी नाव लागा परली थडी रे। हो। नेमदास चव्हाण, वीरगावान, ए बापू सामुती 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हंसिका सुरेश आडे, रेवाळो बोलना, ओर सामुती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद। आणि वामन चव्हाण, रेवाळो बोलना, ओर सामुती सुद्धा 11 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। आणि पंडित राठोड, हा। रेवाळो बोलना, ओ माऊली सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। आणि ए गामेरो नायक शंकर नाईक। हा। रेवाळो बोलना। शाबास। ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद। आणि गोवर्धन राठोड। हा, हा। रेवाळो बोलना। शाबास। ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद। धन्यवाद। आणि बाबूलाल आडे, रेवाळो बोलना। हा। ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। नेमदास चव्हाण, वीरगावन, ओर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तो आंग आरे छ कठीनेर दन, हा। ये सारू करलो नामेरो साधन। साधन। खूप मारताणी पग मेल मार ज्ञानी रे। हा, पण नाव काई? लगा परली नाव चाली मार परली थडी। हा, हा। तो बाबा, हो। श्री संत चापादास महाराजेरो हा, हा। कार्यक्रमेन आयछा। हा वा। सवार काला वेवाळो छ। शाबास। आज नामदान छ। हा, सवार अन्नदान छ। सवार अन्नदान छ। हा, हा। आणि ओ बापूर आपण गीत गावा। शाबास। तो करण भजन केरो। काय केरो? चापा भाया गाऊर तार वाणी, हा। मोतीवाळो गाऊर तार वाणी, हा। आजो रे। आजो रे। मार बंदे माई आजो नी, आजो बोल हीरा बोल रे। मार बंदे माई आजो नी, मार बंदे सकर बाणी। हो, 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 हो। चापा भाया गाऊ तार वाणी। मस्त। मोतीवाळो गाऊ तार वाणी। हा। आजो रे, आजो नी। आणि मार बाल मार भजनेम आजो नी। हा। आजो बा, आजो रे। मार बालकेर रकाड बाणी। कोण काई? हा। तो करण भजन केरो। काई? वालीर पेटी जन्मो हीरा। हाते माई लिदो भिया भक्तीर जोरा। हा, हा। दीनी। वा, वा। दीनी। धीरे, धीरे। दिनी, दिनी, दिनी ओन भक्ती दिनी। चापा भाया गाऊ तार वाणी, मोतीवाळा गाऊ तार वाणी, आजो रे। हा भाई वा। वंदे माई आजो नी। बोल, बोल। तार बालकेर रकाड बाणी, तार बालकेर रकाड बाणी। हा, के बाबू? नाईक, नाईक। आरुषी नाईक। हा, अभिषेक नायक। शाबास। रेवाळो बोलना। हा। ओ नायके सामुती 21 रुपयारो बहुमान। हा। वालीर पेटी जन्मो हीरा। हा। हाते माई लिदो भिया भक्ती झोरा। झोरा। पच दिनी, दिनी, दिनी ओन भक्ती दिनी। दिनी बा दिनी। कोण काई? हा, हा। भक्तीम कंजूसी किती काई? कोनी। कोनी। हा। भक्ती तन मन धनेती दिनी। दिनी, दिनी। कोण काई? हा, करण भजन केरो। काई केरो? ए वालीर पेटी जन्मो हीरा। वा, वा। हाते माई लिदो भिया भक्तीर जोरा। हा, हा। दिनी। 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 आहा, आहा। दिनी, दिनी, दिनी ओन भक्ती दिनी। चापा भाया गाऊ तार वाणी, हा, हा। मोतीवाळा गाऊ तार वाणी। बोल, बोल। आजो रे। हा। मार बंदे माई आजो नी, आजो बा। हा। तार बालकेर रकाड बाणी, तार बालकेर रकाड बाणी। हो, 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 हो। पछा, हा। बाबा, ये गामेरो विश्वास छ। हा। कोण काई? हा। करताणी भजनेरो इच्छा। शाबास। तो करण भजन केरो। काई केरो? विश्वास रे दीजो पको भाव रे भिया पको भाव। आहा। ए खरे भक्ते सारू देव ठाटो आव रे। विश्वास, भिया पको भाव। ए भिया ओ। ए भक्ते सारू ठाटो आव। हाव, विश्वास रे दीजो पको। पको भाव रे भिया, पको भाव। शाबास। खरे भक्ते सारू देव ढाटो आव। आव बा, आव। कोनी काई? हा। तो करतानी थोडीशी पद्धतशीर बोलो। हा। करन भजन केरो। काई? विश्वास रे दीजो पको भाव रे भिया, पको भाव। बाबूसिंग महाराज वीरगव्हाण। हा। बाबूसिंग महाराज वीरगव्हाण। आपलो संकेत शेळी बाजू। हा। ए खरे भक्ते सारू देवा। हो, हो। सेवालाल महाराज की। वीरगव्हाण, आपलो संकेत शेळी बाजू।